तंहिंखां हिदायत सम्झी हक़ वई दोस्ती रखिजे दाना वाह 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 पर उन कौड़े खे कमंद जी रोज़ प्यार साणदई अक ऐं अंब ॿई गॾाए रखी करे पालना कई पर हुन मां दोस्ती जो असर हुन ते न पियो हाणे जुदा करे पियो पालजेसि अर्ज़ु थियो त उन कौड़े खे कमंद जी जो रोज़ प्यारे रस उन कौड़े खे कमंद जी जो रोज़ प्यारे रस त बि सवादी सवाद न करे न चङी कंदो चस मेयो न तव्हांजो मिठो थिए थोरे वॾो कबो वस असुल अहिड़े अक सी गहरो थी मां घस छो त अणवकूफ़ आदमी मां बि काफ़ी अथी कस दोस्ती रखो दाना सां भले दूर मिले ॾस तंहिंखे परवानो थी पस वई चारई पार चनो चए वाह साहब वाह अर्ज़ु थियो साईं त कौड़े खे कमांद हा खंड मिलाए खीर में कोजे अकु पोखींदो खंड मिलाए खीर में कोजे अकु पोखींदो थोरे घणे ॾींहंनि में फुटी फर कंदो खावनि तंहिंखे ख्वाहि सां खोए जे खाईंदो ॿिया गुण न ॻाईंदो सवाइ कड़वान कलनि जे पर कौड़े खे कमांद पीड़े पाणी जा नीजे धरती सां मटे वञे पर धातुर न धुरपांद कमाई कम अकुल सां वई अचायो विड़वांद जंहिंजो बद बुनियाद तुंहिंजो मेव मिठो ई नथो पर अञा अर्ज़ु थियो साईं त दोस्त कजे दाना हुजे में अखर हुजनि अलस्ती दोस्त कजे दाना हुजे में अखर हुजनि अलस्ती उहे सभ भेरा सदको दे न सूर्य भाई न सुस्ती बाक़ी लबाड़ी मां लछण थिए पियो मथो हणंदो मुफ़्ती जीअं अकु अंब न थिए तोड़े मण विझेसि मुस्ती तीअं असर न करे अणॼाण ते कंहिं दाना सदी दोस्ती अहिड़े नादान खां नवाज़ कजाए चङी तरह चुस्ती तोड़े पके हणे पुस्ती